कि लाखों दिल पर राज करीला नाम पड़ल बाटे दिलेर। क्या रे लाखों दिल पर राज करीला नाम पड़ल बाटे दिलेर। फाड़ के रख देम जियो जुड़ैबा फेर हई माँ शेरावाली के शेर। शेरावाली का शेर हूँ मेरे आगे सब फीका है। शेरावाली का कि जिंदगी खराब हमार भइल हुस्न वाली से प्यार भइल। क्या रे जिंदगी खराब हमार भइल हुस्न वाली से प्यार भइल। आहे माई बदन पर एको जख्म नइखे खंजर सीना पार भइल। खंजर सीना पार भइल। जनले न कवनो देवता पितर लइकिन के चरितर हो। कि कैले बा नवरात्र भक्ति के शक्ति दिखा दी। क्या रे कैले बा नवरात्र भक्ति के शक्ति दिखा दी। आ दिलवा में लेके लालसा धैले बा कलसा। हे माई मजनुआ के आर्मी बना कि आइल बानी तोहरा पास तोहरे प्रवास हमरा मानवा के सपना पूरा द माई। क्या रे आइल बानी तोहरा पास तोहरे प्रवास हमरा मानवा के सपना पूरा द माई। आ बहुते प्यार करीला उनसे हमरा जान से शादी करा द माई। ना चाही बुलट दिया माई हो सुनर दी हट दिए माई हो। तो नमस्ते प्रणाम दोस्तों कैसा वीडियो लगा है कमेंट में बताइएगा जरूर। देखिए 2 ही 3 वीडियो बनाने के लिए हम पूरा पसीना में भीग चुके हैं। ये देखिए बहुते मेहनत लगा है। आप लोग एक शेयर लगा दीजिएगा प्लीज दोस्तों। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। बाय। शेर हूँ मेरे आगे सब फीका है। शेरावाली का शेर हूँ मेरे